लाडली ने मेरी ने जदे जी दे दिया एक ने तो जी। अच्छा। देखो भाई, तीन पशु थे, दो अचानक तो गुजर लिए हैं, तीसरी या बच रही है भाई। आप देखण लाग रहे हो यार, वो झोटड़ी, इसके भी के बना रहे हैं? इसके कान में जी रह दावा है, डॉक्टर ने कहना यो बच भी सके, नहीं भी, दोनों बातें हैं इसमें। और कोई खेत का कोई घास नहीं, कोई फूस नहीं, कुछ भी नहीं। समाज तै या हाथ जोड़ के अपील करां जी, गरीब आदमी है, जिसी भी आप आर्थिक सहायता हुआ है, तन मन धन तै जिसकी आर्थिक सहायता करो जी। घर बनाया था, कर्जा सिर पे, नु सोचा भी दो पीसे किसे के उतर जाएंगे। छोरी जवान हो रही है। सोचा तो ये था कि हाँ भाई, डांगर पशु ब्याह जेंगे, बेच के ना वाणा कराएं छोरी का, लेकिन सारे सपने पानी फिर गया। ना तो हमें घास ल्याई खेत में तै, तूड़ी गेरया करदे, दिन में भर रह गए थे। को दे गया है, के कर गया है, उसका बेरा कोनी जी। परिवार है, ना खेत की जमीन है, सिर्फ दिहाड़ी मजदूरी करके ही बालक का पालन पोषण हो रहा है। तो जी गरीब आदमी है, मेहनत मजदूर करने वाला आदमी है, कोई साधन नहीं, तीन बच्चे हैं, तीन पशु थे जी, दो बड़ी झोटी थी, एक तो नहीं रलने की थी, तार देवे थी, दूसरी उससे छोटी भी नहीं थी भाई, सांदर कम नहीं रलेगी। एक छोटी कटिया है, वो बच री है। भाई सारे भाइयां ने राम राम। भाई फिलहाल मौजूद है खेड़ी जालब गांव में। भाई आपने कुछ महीने पहला एक सिलसिला सुनया था, दीपक पंडित के छह पशु अचानक मर गए थे भाई। उसे तरिया की एक और घटना है खेड़ी जालब गांव में दोबारा घट गई है। एक गरीब मजदूर परिवार के दो पशु हैं अचानक मर गए और तीसरा पशु है लाचार है भाई। तो या खबर मिली, आप देखण लग रहे हो पूरा भाईचारा इकट्ठा हो रहा है। तो राम राम भाई। राम राम जी। के नाम है भाई अपना? ग्यासूराम। अच्छा, क्यूकर के घटना हुई थी यार? बेरा ना जी, इसमें बाहर बांध के गए थे, शाम ने घास नहीं खाया। अरे। कै पशु थे? तीन पशु थे जी। अच्छा। हाँ। कै पशु गुजर गए, कै बच रहे हैं? दो मर गए हैं, एक रहेगी। अच्छा। हाँ। काम के करो आप? मैं मजदूरी करूँ जी। अच्छा। हाँ। परिवार में कौन कौन है? तीन बालक है, दो हम हैं, पाँच जने हैं। अच्छा, अच्छा। मतलब, नु को बांध के गए थे, आए संभाले जद या घटना हुई भाई, के घास खाया ही नहीं जिंदी फिर। शाम ने तो घास खाया ही नहीं, अगले दिन टिक्के लवाए डॉक्टर पे। और एक तो उसे दिन मर ली थी, फिर एक दिन बिच्चा दे के अगली मर गई थी। अच्छा। हाँ। मतलब, आपने उस केस में भी देख्या था, अचानक ते तड़प तड़प के मरे थे, नु कोनी अचानक ते एकदम मर गई तो नु जे अब हार्ट फेल हो गया, लेकिन इसमें तो और ढाल की समस्या आ रही है, तड़प तड़प के मरे हैं एक एक दिन का बिच्चा का। ना तो हमें घास ल्याई खेत में तै, तूड़ी गेरया करदे, दिन में भर रह गए थे। को दे गया है, के कर गया है, उसका बेरा कोनी जी। अच्छा। हाँ। दिहाड़ी मजदूरी करनी है। हाँ, मैं खेत में जा रहे थे जी सारे। अच्छा, अच्छा। बाहर बंध रहे थे। घरां कोई कोन था? घरां कोई कोनी था। अच्छा। हाँ। जो पशु ही बच रहा है, उसका क्या हाल चाल है? वो भी नाजुक ही है। डॉक्टर बुलाए, डॉक्टर के डॉक्टर कहना? दवाई दे के जाया हुआ है, देख जी। अच्छा। ग्लूकोज डली। हैं। हाँ। को सुधार आया है इतनी? थोड़ा है तो। अच्छा। थोड़ा जी। तो भाई ग्रामीण और भी मौजूद हैं, उनसे भी बातचीत कराएं। हाँ जी, यो अचानक ते इस तरह की घटना हुई है, इस बारे में आप क्या कहना चाहो आप? इस बारे में जी, गरीब आदमी है, मेहनत मजदूर करने वाला आदमी है, कोई साधन नहीं, तीन बच्चे हैं, तीन पशु थे जी, दो बड़ी झोटी थी, एक तो नहीं रलने की थी, तार देवे थी, दूसरी उससे छोटी भी नहीं थी भाई, सांदर कम नहीं रलेगी। एक छोटी कटिया है, वो बच री है। समाज तै या हाथ जोड़ के अपील करां जी, गरीब आदमी है, जिसी भी आप आर्थिक सहायता हुआ है, तन मन धन तै जिसकी आर्थिक सहायता करो जी। हमारी तरफ से तो यही कहना है जी। अच्छा, जो तीसरा पशु बच रहा है, एक बार वो दिखाओगे? हाँ जी, दिखावांगे। आ जाओ भाई, एक बार कैमरामैन के लग ला आ जाए। देखो भाई, तीन पशु थे, दो अचानक तो गुजर लिए हैं, तीसरी या बच रही है भाई। आप देखण लाग रहे हो यार, वो झोटड़ी, इसके भी के बना रहे हैं? इसके कान में जी रह दावा है, डॉक्टर ने कहना यो बच भी सके, नहीं भी, दोनों बातें इसमें जी रिस्क है। अच्छा, इसके भी चांस हो रहे हैं वो बचन ना बचने यही कहना है भाई, बच भी सके, नहीं भी, दोनों बातें हैं जी। अच्छा, इसका चांस डॉक्टर मुताबिक तो बल्कि ये है कि फूड पॉइजन का असर इसके अंदर भी पूरा है, उनमें थोड़ा ज्यादा था, इसमें कम है, लेकिन इसके चांस कम बता रहे हुए बचण के, बाकी मालिक ने बेरा जी। अच्छा, अच्छा। मदद खातर कौन आया इतनी आगे? मदद खातर खेड़ी जालब का पंडितां का लड़का दीपक शर्मा ने एक 5-4 महीन्यां की ब्याही होड़ी गाय, 5-4 किलो दूध देवे, बच्चा का तो दूध होगा। बोला, रमेश, अब मैं यू सारा मैं लगा सकूँ, तो हम इसकी धार काट ले, गाय ले आई जी। अच्छा। 5-4 महीन्यां की ब्याही, ताज़ी नहीं है। हाँ जी। देखो भाई, दीपक पंडित आपने बता दिया, वो ये भाई है, खेड़ी जालब गाँव का ही है, जिसके छह पशु अचानक तो मर गए थे और उसका भी दुखां का पहाड़ है, एकदम टूट के पड़ गया था उसके सिर के ऊपर। लेकिन अपना भाईचारा, पूरा समाज ने मिलकर उस दुख की घड़ी में तो बाहर निकालने का काम करया था। और उसने उस दिन एक प्रण लिया था, भाई, जुकर आज समाज ने मेरी मदद करी है नी, मैं इस काबिल बना दिया हूँ, मैं मेरा घर का पालन पोषण कर सकूँ हूँ, तो मन्ने भी कदे भी भगवान ने मौका दिया, किसी और गरीब भाई गले इसी को घटना घट गई, तो मैं उड़े मदद करूँगा। तो उस दीपक भाई ने भी एक गाय दी है भाई, एक बार वा गाय और दिखा दे, या बंध री भाई खूंटे पे गाय। दूध दाद कुकर देवे या? दूध या 4-5 किलो दूध देवे जी, ठीक है, गाय शरीफ है जी, शराफत है गाय के अंदर। अच्छा, अच्छा। हाँ, नई भी है, आगे की महीने 1.5 महीने की, गाभण है। अच्छा, अच्छा। हाँ जी, गाय शरीफ है बिल्कुल। बच्चा न्यू है, 5-4 किलो दूध हो गया, बस परमात्मा की दात है। या मदद तो हमने अब तक मिली खरी, बाकी और आर्थिक मदद कोई किसी प्रकार की मिली नहीं जी। अच्छा, अच्छा। हाँ जी। तो भाई देखो, और भी एक बार चारों तरफ कैमरा करके दिखा दे, और भी बड़े बूढ़े छोटे सारे तरियां के बैठे हैं। जिस तरियां की घटना हुई, इस बारे में क्या कहना चाहो? इस गरीब आदमी तै मिलना चाहिए कुछ न कुछ। समाज तै के अपील है, के गुहार करो? समाज तै या अपील है भाई, तै मिलना चाहिए गरीब आदमी। तो देखो भाई, सारे समाज तै, समस्त भाईचारा तै और समस्त समाज सेवियां तै जो लगातार किसे भी गरीब के ऊपर मारा आ जाए तो ओड़ै एक सहारा बन के खड़े रहवैं, उनकी मदद करण खातर हमेशा आगा आवै हैं। तो आपने परिवार के बयान सुन लिए हैं भाई, एक मजदूर परिवार है, दिहाड़ी करके काम चला रहे आपका घर का, तीन बच्चे हैं, छोरी ब्याहण की उम्र हो रही है, अचानक तै इतने पशु मर गए हैं। गरीब का सहारा के होया करै भाई? जमींदारा, मजदूरी, पशुपालन। अगर इन्हें में मार खाए जाए तो भाई जमींदारा के भी मरण की नौबत आ जाया करे है। तो जमीन देखो है कोनी। अच्छा, जमीन जमान तो है कोनी। बिल्कुल गरीब परिवार है, ना खेत की जमीन है, सिर्फ दिहाड़ी मजदूरी करके ही बालक का पालन पोषण हो रहा है। ये तीन डांगर थे बेचारा पे, इनमें ते दो गुजरे गए, एक रह गया यो। भगवान इसकी भी ममता नु कही थी बचाव है, लेकिन डॉक्टर तो आस इसकी भी कोनी बता रहे कि भाई बचेगा। लेकिन गाम राम तै और समाज तै यह हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, जुकर दीपक पंडित की मदद हुई थी, इस भाई की भी करे, क्योंकि इसके ऊपर और कोई साधन नहीं इस भाई का, डांगरां तै सिवा। छोरी जवान हो रही है, सोचा तो ये था कि हाँ भाई डांगर पशु ब्याह जाएंगे, बेच के ना वाणा कराएं छोरी का, लेकिन सारे सपने पानी फिर गया। ये तो भगवान की करनी ही थी, कौन रोक सके देखो। बिल्कुल। बाकी समाज तै यह अरदास है कि भाई हाँ, सारे भाई की मदद करें। या एकदम इसी घटना घट गई, एक बार थोड़ा तो हौसला रखो आप। समाज तै के अपील करना चाहो आप? अपील तो जी या ए है, किसी गरीब पर सहारा लगा उसका भी भला, जिस पर नहीं लगा उसका भी भला। इस तै ऊपर जी कुछ नहीं कह सकते। ठीक ठाक बांध के गई थी मैं मेरी ना, जमा सही बांध के गई थी। इतने खेत में तै, स्कूल में तै छोरी आई, पीछे पीछे उसका पापा आया। एले जणा इन्हें की बाट देखा थी काटड़ी ने मेरी ने, जदे जी दे दिया एक ने तो जी। अच्छा। और कोई खेत का कोई घास नहीं, कोई फूस नहीं, कुछ भी नहीं, कुछ में कुछ भी नहीं। या रिक्शा खड़ी मेरी उरे, मैं ना बच्चों की बाट देखूं तो भी बच्चे आवेंगे फिर चलिए, ना मैं मेरे घर वाले की देखूं तो मैं रिक्शा में आप ल्यांदी, आप गेरदी, ना मैं काम की शर्म मानू थी जी। घर बनाया था कर्जा सिर पे, नु सोचा भी दो पीसे किसे के उतर जाएंगे। या सोच रहे थे जी। बालक कै हैं अपने? बालक तीन है जी। अच्छा। हाँ। छोटे हैं कि ब्याहण जो और भी? एक तो यो रहा जी, दो इस तै बड़े हैं। छोरी 15 साल की हो रही है मेरी, छोरी बड़ी है। अच्छा, अच्छा। हाँ। देखो भाई, परिवार का जो दर्द है वो आप समझण लग रहे हो वीडियो के जरिए। दिहाड़ी मजदूरी करे हैं, काम की कोई शर्म नहीं थी, लेकिन अचानक तै अपना काम करके भाई पशुआं ने बांध के गए थे, लेकिन आए तो यो हादसा होया पाया। तो सारा भाईचारा एक बार इस वीडियो पर पूरा ध्यान दियो भाई, और मदद की स्पेशल गुहार है, मदद की जरूरत है, जै तै या वीडियो बनाने लग रहे हैं भाई। अगर कोई मदद का खुदे सक्षम होंदा नहीं भाई, इसने मदद की जरूरत कोनी, चलो नुकसान हो गया, खेलेगा, तो वीडियो कोनी बनावते मामे, लेकिन उरा वाकई में ही मदद की जरूरत है। भाईचारा अपना इतना मजबूत है, हमेशा मिसाल कायम करता आया भाई। कोई गरीब भाई हो, उसके ऊपर दुख आ गया, उसका सहारा बनया है। तो यही उम्मीद रखांगे भाई, खेड़ी जालब गांव में भी यो भाई है, इसके ऊपर ये दुखा का पहाड़ टूट रहा है, तो सारा भाईचारा, 36 बिरादरी का समस्त भाईचारा और समाज सेवी अपने जितने भी हैं, बहुत गजब का काम कर रहे हैं। वह उन तै यह उम्मीद है, वह उरे भी आओगे और इस भाई की मदद करेंगे। तो एक बार फिर दोबारा सब तै अपील है भाई, स्क्रीन पर आप नंबर डालने लग रहे परिवार की सहायता का खातर, आप उस पर अपनी आर्थिक सहायता कर सको हो, और जो उरा आना चाहे तो आप नंबर पर कॉल भी कर सको भाई, उरा जरूर आइयो।